जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। मैं हूं आप मन के संग प्रकाश। खबर छत्तीसा मा आगू बढ़बो। जिला मुख्यालय जांजगीर चांपा म निर्माणाधीन ओवरब्रिज के वजह ले लोगन ल आवागमन म परेशानी मत होए, एकर बर करोड़ों रुपया के लागत ले डाइवर्सन करके सड़क के निर्माण कराए गइस। फेर अफसर मन के उदासीनता के कारण ये मार्ग सिर्फ निर्माण सामग्री रखे के काम आवत हे, जबकि लोगन ल इहां ले बहुत परेशानी उठावत हुए आवागमन करना पड़त हे। बारिश म तो लोगन के परेशानी अउ बढ़ जात हे। दरअसल पूरा मामला जिला मुख्यालय जांजगीर खोखसा रेलवे फाटक के पास निर्माणाधीन ओवरब्रिज रस्ता रेंगइया मन बर मुसीबत बन चुके हे। राहगीर एक कति जिहां जाम ले परेशान हे, उहें दूसर कति निर्माण काम के दौरान सड़क ले उड़त धूल धक्कड़ ले परेशानी के सामना करे ल पड़त हे। खोखसा रेलवे ओवरब्रिज के निर्माण काम बहुत ही मंद गति ले चलत हे। हालांकि अब तक गर्डर के अभाव म ओवरब्रिज के गर्डर के काम शुरू तक नइ हो सके हे। अइसे म इहां ले गुजरने वाला राहगीर मन ल दिक्कत के सामना करे ल पड़त हे। ठेकेदार के कहना हे कि ओकर काम पूरा हो गए हे, जबकि गर्डर के काम बाकी हे, जो कि रेलवे के काम हे। संगवारी हो, जय जोहार। मैं हूं राम नगारची अउ आप मन देखत हव आप मन के अपन लोकप्रिय न्यूज़ चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। तो संगवारी हो, आज हमन खड़े हन जांजगीर अउ चांपा के मध्य में स्थित खोखसा फाटक में, जहां अभी हमन आप मन ला दिखाबो कि यहाँ की स्थिति कैसे है। आप मन देख सकत है, यहाँ जो ओवरब्रिज बनाए गे रहिसे, तेला पिछले 1.5 साल से रोक के रखे गए हे। ये ना तो एमा कोनो जनप्रतिनिधि ध्यान देवत हे, ना तो कोनो नेता ध्यान देवत हे, ना ही रेलवे के कोई अधिकारी ध्यान देवत हे। मैं आप मन ला ये भी बता देना चाहत हूँ कि यहाँ जो ओवरब्रिज बनत हे, तेमा दोनों पार मा सेतु ला तो बना दिए गए हे, लेकिन एकर ऊपर मा जो मेन स्लैब जो बनना है, जेमा लोगन मन ला आवागमन करना है, ओला अभी तक नहीं बनाए गए हे। अब पता नहीं कि ये का ऐसे समस्या आ गइस हे, जेला 1.5 साल ले रोक करके रख दिए गइस हे। जबकि मैं आप मन ला ये भी बताना चाहत हूँ कि अभी कुछ दिन के पहली 3 महीना बर लॉकडाउन जो करे रहिस हे, अगर शासन चाहतिस तो ओमा एला बना सकत रहिस। काबर 3 महीना तक कोई भी लोगन मन एमा ले आर पार नहीं होत रहिस हे। पुलिस वाला मन भी बहुत मेहनत करे हैं लोगन मन ला रोके बर कि आप मन ला कहीं भी शहर के अंदर में जाना नहीं है करके। अब 3 महीना लॉकडाउन की स्थिति में अगर एकर निर्माण नहीं होइस तो अब हमन ला लगथे कि ये भगवान भरोसे एला छोड़ दिए गए हे। आप मन ला ये भी बताना चाहत हूँ कि यहाँ कई बार कुछ ऐसे पेशेंट मन ला लेकर के एम्बुलेंस हर जब जाथे, चाहे वो जिला अस्पताल हो, चाहे रायपुर हो, चाहे बिलासपुर, जब चांपा के कोई लोगन मन ला जांजगीर में रिफर कर दिए जाथे, तो कई लोगन के जान ये मेर चले जाथे, काबर कि पेशेंट ला अंतिम सांस आत रथे। और यहाँ फाटक में जब आप मन एक बार रुकिया, तो कम से कम यहाँ 15 से 20 मिनट या तो फिर ज़्यादा से ज़्यादा आधा घंटा तक कम से कम आप मन ला रुके पड़थे। तो अभी मैं यहाँ की स्थिति आप मन ला जो दिखात हूँ, आप मन देख सकत हो, दोनों पार खचाखच पूरा पब्लिक अंदर खड़े हुए हैं। यहाँ जब ट्रेन आथे तो ये मेर लगातार लोगन मन के आना जाना पूरी तरह से बंद हो जाथे। और तो सवेरे के बात करें तो 10 बजे के समय आमतौर पर लोगन मन ला कार्यालय जाए के समय रथे, जबकि मैं मन ला ये बता देना चाहत हूँ कि जब 10 बजे लोगन मन ए मेर खड़ा होथे तो कम से कम ओमन ला 10:30 या फिर 10:45 बजे तक इंतजार करे बर पड़थे। अब आप मन देख सकत हा और समझ सकत हा कि करोड़ों रुपया के लागत से जो सेतु बनाए है, ओकर जीर्णोद्धार तो हो चुके है, लेकिन कब तक एकर निर्माण पूरा हो पाही, यह कह पाना मुश्किल है। ये बताइए, आप मन अभी कहाँ जा रहे हैं? ये मुख्य मार्ग है, जहाँ अभी ओवरब्रिज नहीं बने, कितना समस्या होथे आप? बहुत ज़्यादा समस्या है भैया। अभी आप देख सकत है भीड़ की स्थिति ला का है, और रोड के भी स्थिति सही नहीं है, प्लस ट्रेन आ जाथे तो कहा जाए, यहाँ से बहुत लंबा दूरी है, ट्रैफिक हो जाथे, एकर कारण बहुत ज़्यादा लफड़ा है। लगभग कितना दिन से है इसकी स्थिति इधर? यहाँ लगभग बहुत दिन हो गए कहा जाए, हमन बच्चा रहेन ना, तब से ऐसी स्थिति है एकदम। ओवरब्रिज में लेके क्या कहना है आप लोग? ओवरब्रिज लेके ये कहना है भैया, यहाँ तक तो कंप्लीट हो गए हैं, बाकी ये बहुत जल्दी हो जाना चाहिए, वो वही में ही बेहतर है कहा जाए। अगर ओवरब्रिज बन जाती तो एक सहूलियत होती। बहुत ज़्यादा सहूलियत हो जाती भैया। खोखसा फाटक के ए पार अउ ओ पार के करीब आधा किलोमीटर सड़क म आना जाना करना बहुत मुश्किल हे, काबर के ठंड अउ गर्मी म जहां धूल म लोगन बेहाल हो जावत हे, उहें बारिश म कीचड़ के कारण लगातार दुर्घटना होवत रहिथे। ए हाल चांपा के घलो हे। सेतु निगम के अफसर लगातार ठेकेदार ल पत्र लिख के परिवर्तित मार्ग ल आवागमन खातिर खाली रखे बर कहत हे, लेकिन एकर ठेकेदार ऊपर कोनो असर नइ होवत हे। ए कारण ले लोगन के परेशानी कम नइ होत हे। हर साल बारिश म दूनों जगह अव्यवस्था के कारण लगातार दुर्घटना होथे। एकर बावजूद विभाग के अफसर मन के ठेका कंपनी ऊपर नियंत्रण नइ हे। अउ मैं आप मन ला ये भी बता दूं कि ये जो ओवरब्रिज बने हे, जेमेर यातायात विभाग के कोनो पुलिस अभी नहीं है। आप देख सकत हो साफ तौर पर लोगन मन आवा जावा करत हे, लेकिन कोई भी पुलिसकर्मी के एमे ड्यूटी नहीं लगाए गे हे। जब एमे ड्यूटी लगाए जाथे यातायात विभाग के कोनो कर्मचारी के, तो वो मन केवल बैठ के अपन मोबाइल में टाइम पास करथे। लेकिन आप मन देख सकत हो, एको झन कोनो पुलिस वाला अभी एमे तैनात नहीं है, ताकि भीड़ ला नियंत्रित किया जा सके। गाँव सरमंदा में रथों, यहाँ 10 किलोमीटर। ये बताइए कि ये मेर जो आप मन आवागमन करत हा खोखसा रेलवे फाटक के पास में, हाँ। ये मेर ऊपर में जो ओवरब्रिज बने हे, जो अभी तक पूरा बने नहीं है, कितना समस्या होथे एकर से आप मन ला? बहुत भारी समस्या होथे। कैसे देखते समस्या? देखा, एक तो समझ लेवा, एमे ओवरब्रिज बने नहीं है, तो बहुत भारी आजकल आवागमन के माने जो रोड में जो ये है ज़्यादा माने बोझ, तो जाम हो जाथे, समझ लेवा, बहुत ज़्यादा। आदमी ला 5 मिनट के काम रथे, तेला 1 घंटा में निपटाए ला पड़थे। मान लो चांपा में 5 मिनट काम है, अभी में रुक गए, तो कम से कम 1 घंटा का समय खराब है। तो बहुत बड़े समस्या ये है। दूसरा में एमे जितना गड्ढा दिखत है, ये सारा धूल लगता है, उससे समझ लो अभी पानी गिरे तो थोड़ा कीचड़ की समस्या और सुखाइस तो कतका कन गुब्बारा जैसे प्रदूषण भी फैलत है, समझ लो। ये बहुत सारा समस्या है और जितना जल्दी बन जाही तो सब जनता मन ला बढ़िया राहत मिलही, हर प्रकार के माने समय के भी बचत और हर प्रकार से माने सुरक्षा हो जाही। राज्य शासन द्वारा खोखसा ओवरब्रिज बनाए खातिर 15 करोड़ 81 लाख के लागत ले बनाए खातिर विभाग ह 17 जनवरी 2013 के वर्क ऑर्डर जारी करे गए रहिस। हालांकि ओवरब्रिज निर्माण के काम जून 2014 ले शुरू होए हे, पर काम बहुत ही मंद गति ले चलत हे। काम के समयावधि बढ़े ले राहगीर मन के परेशानी जरूर बढ़त हे, तभो ले काम पूरा होए के उम्मीद नइ दिखत हे। ओवरब्रिज के निर्माण के काम चलत भी रही, लेकिन परिवर्तित मार्ग नइ बन जाए ले इहां आए दिन जाम लगना आम बात हो गए हे। फाटक बंद होए के बाद दुनों कति गाड़ी मन के लंबा लाइन लग जाथे। चार पहिया, दो पहिया वाहन सहित रस्ता रेंगइया फाटक खुले के इंतजार करत रहिथे अउ फाटक खुलत ही जल्दी निकले के चक्कर म बड़े वाहन मन ओवरटेक करे लगथे। कई बार तो दुर्घटना के संभावना घलोक बने रहिथे। एती ओवरब्रिज के निर्माण कार्य भी बहुत मंद गति ले हावय, जेकर ले समस्या अभी भी लंबा समय तक बने रही, अइसन लागत हे। जोन गति ले रेलवे ओवरब्रिज के निर्माण चलत हे, ओकर से लगत हे के जल्दी से लोगन ल एकर लाभ मिल पाही। बस भगवान भरोसा हे। अब सबसे बड़े सवाल ये है कि जांजगीर में ही विधायक है, जांजगीर में ही सांसद है, लेकिन बड़े सवाल अब ये है कि आखिर जांजगीर में सांसद और विधायक मन जब पदभार ला अपन ग्रहण करिस, वो समय काबर ध्यान नहीं दिस? अब यहाँ के जो कलेक्टर महोदय है, वो हर एक आदेश जारी करत है कि एक हफ्ता के बाद में ये जो खोखसा फाटक है, ओकर निर्माण कार्य ला पूरा करे के कोशिश चालू कर दिया जाही करके। लेकिन अब ये लगत है कि कोई ये राजनीति दबाव है या फिर शासन एला अपन बनाए के कोई होड़ में मचे हुए है। अब देखे वाली बात होही कि कब तक लोगन मन ला ये खोखसा फाटक के लाभ मिलही और कब लोगन मन जांजगीर से चांपा जाए बर ओमन ला जो समय लगथे वो कम हो पाही। ये मैंने 15 दिन पहले बाराद्वार नगर फाटक जब हम लोग जाते हैं अपने गांव की ओर, तो हजारों की संख्या में जब रास्ता में बाधित होते हैं और काफ़ी संख्या में लोग व्यथित होते हैं, 1-1 घंटा, 2-2 घंटा तक इंतज़ार करना पड़ता है। तो मैंने पहले लिखित शिकायत ज्ञापन तो पहले दे चुका था। आज हम लोग जिला कांग्रेस कमेटी के नेतृत्व में जो अधूरा निर्माण कार्य हुई है आपके खोखसा और चांपा वाला बिर्रा जो पुल है, इसमें हम लोगों ने, मैं, चुन्नीलाल साहू जी, रवि परसराम भारद्वाज जी और कांग्रेस के हमारे कुछ नेता लोग सब पहुँचे थे और डीआरएम साहब को यही अवगत कराया, जीएम साहब को भी यही अवगत कराया कि आप नरेंद्र मोदी जी बुलेट ट्रेन चलाने की बात करते हैं, चलाएं, हमें स्वागत है, लेकिन जहाँ-जहाँ ओवरब्रिज का निर्माण हुई है, 2012 में यूपीए सरकार, मनमोहन सरकार की देन है कि ओवरब्रिज का निर्माण होके 2 साल में बन जाना था, लेकिन नरेंद्र मोदी जी जब से 2014 में आए हैं, तब से यह कार्य धीमी हो गई है, जिसके कारण कई हजारों की संख्या में आवागमन बाधित हो रहे हैं, कई लोग दुर्घटना में मौत हो चुकी है। दरअसल आप मन ला बता देवन के जांजगीर अउ चांपा के सड़क मार्ग ला जोड़इया करोड़ों रुपया के लागत ले ओवरब्रिज के निर्माण करे जावत हे, जेकर निर्माण अभी पूरा नइ होए हे, ओकर पहिली ही खराबी दिखना घलोक शुरू हो गए हे। बरसात के समय म लोगन पानी ले बचे खातिर ब्रिज के नीचे रुकथे, लेकिन ऊपर ले पानी के चूहे ले भीगना पड़ जाथे। अब बड़े सवाल ये हे कि आखिर करोड़ों रुपया के ओवरब्रिज ले इतना जल्दी कइसे पानी के रिसाव होवत हे। अब देखना होही कि का क्षेत्र के लोगन ला सही तरीका ले बने ओवरब्रिज के लाभ मिल पाही या अपन-अपन वर्चस्व बढ़ाए के होड़ म लोगन ला केवल झुनझुना पकड़ा दिए जाही। ब्यूरो रिपोर्ट, जांजगीर।